तोखे या ख़बर नाहे असां ग़लती कॾहिं बि माफ़ न आहियूं कंदा। जंहिंजे मुंहं ते तव्हां गुरूर ऐं तकबर जे दाग़ हणी आया आहियो ऐं मां उहे दाग़ तव्हांजे मुंहं ते ठाहिण आयो आहियां। सुडकी पयम रात ॾाढो तुंहिंजी जो तस्वीर खे ॾिठूं, हाय तुंहिंजी जो तस्वीर खे ॾिठूं। बाबा जॾहिं ग़रीब जी गैरत जो सुवाल हुजे न अहिड़नि बादशाहनि जा तख़्त तबाह करे छॾजनि। बाबा ख़राब करे छॾी। हिते जेकॾहिं मौत जा फ़रिश्ता ईंदा आहिनि उहे बि असांखां इजाज़त वठी ईंदा आहिनि। अॼु खां पोइ मां तुंहिंजी ग़ुलामी खां आज़ाद आहियां, आज़ाद। ज़िंदगी बाबे जी वसियत जे करे ॾिनी मां हाणे वञ। रब तव्हांखे हिन जे लाइ डिघो रसो ॾिनो आहे त इहो ई रसो तव्हांजी इच्छे में फांसी जो फंदो थींदो, ठंडो थींदो। वाह गुरु, त उहो हिते न अचे। जेकॾहिं हू अची वियो न त तव्हांजे लाइ मौत मरिजी वेंदो। तूं ॿुधाए गोरू किथे आहे तुंहिंजो पिट कमीनो? गुलाम इब्ने गुलाम। जी मालिक। रात मूं ख्वाब ॾिठो आहे त तो मुंहिंजी ग़ुलामीअ जूं ज़ंजीरूं तोड़े छॾियूं आहिनि। ख्वाब कॾहिं बि सचा न थींदा मालिक। मुंहिंजो रूह, मुंहिंजो जिस्म, मुंहिंजो साह, मुंहिंजी ताक़त, मुंहिंजी ज़िंदगी, मुंहिंजी हर शइ तव्हांजी ग़ुलाम आहे। बस यार बस, हाणे मां थकिजी पियो आहियां। तव्हांजी ॾींहों ॾींहों वधार वर्जिश घटि बि वञे थी। मुंहिंजी वर्जिश कोन थी घटिजे गुलाम, पर तुंहिंजी ताक़त वधंदी थी वञे। मुंहिंजी ताक़त त तव्हांजी ताक़त आहे न मुंहिंजा मालिक। बेशक बेशक, पर मुंशी मेहर न आयो अञा ताईं। मुंशी मेहर आयो आहे वधार 12 सुवालनि सां ॻाल्हियूं करे रहियो आहे। जेकॾहिं इहे ग़रीब आबाद जे माण्हुनि जा जेके बि दुख सूर हुया न बोतार सिंह, उहे मां तव्हांजी ख़िदमत में पेश कया आहिनि। छो त मुंहिंजो नालो आहे मुंशी मेहर। मुंहिंजो सॼो बात हूंदो आहे तर थोरो
बोर तो न बेहतर पानी बोर के तो पानी लगी वेंदी आहे अरे पता सही तव्हांजो जेको हुकुम हुजे न त हुन ग़रीबनि खे मां फटाफट ॿुधाए छॾियां पता सही ग़रीब आबाद जे ग़रीबनि जी दाह जो को दाद थियो पता सही हिननि जो जेको माली नुक़सान थियो आहे उहो हिननि खे भरे ॾींदासीं बाबा जंहिं धाड़ेलनि खे अॼु ताईं पुलिस नाहे ॻोल्हे सघी उन्हनि खे असां भला किथां ॻोल्हींदासीं बाक़ी जानी नुक़सान ऐं इज़तनि जो नुक़सान उहो असांजे वस खां ॿाहिरि आहे ॻोठ जी छोकिरियूं हाणे खॼी वञनि त इहो ॻोल्हणु हतारा ई पवंदो नाहे छा ॻाल्हि आहे मुंशी इहे जेके ॿाहिरि माण्हू बीठा हुया इहे केरु हुया होतार साईं इहा ग़रीब आबाद जा मज़लूम माण्हू आहिनि जेका ॿुट ॿधल धाड़ेलनि जी दाह खणी आया आहिनि ऐं अबा राति इहा रमज़ान जी धीअ अगवा करे विया आहिनि ऐं ॿ माण्हू बि मारी विया आहिनि पर मुंशी वञी उन्हनि खे चओ असां उन्हनि खे ज़मीन ॾिनीसीं पाणी ॾिनोसीं घर ॾिनोसीं तव्हांखे जीअण जो हक़ ॾिनोसीं अञा असां उन्हनि खे छा ॾियूं ॿियो भला अदा असां उन्हनि जे घर ते पारो त न ॾींदासीं न जेकॾहिं अञा बि हिते ख़ुशि न आहिनि त पोइ हुते वञी विया जिते उन्हनि जी ज़िंदगी ऐं इज़त खे को ख़तरो न हुजे कश्मीर खान जेकॾहिं शींहुं शिकार न करे त हुनखे मज़ो न आहे पर जे शींहुं हिकाई जाइ ते शिकार कंदो रहंदो त या त शिकार ख़तम थी वेंदा आहिनि या वरी शिकार उहे जूई छॾे हलिया वेंदा आहिनि उन करे मां तव्हांखे चवां थो त पंहिंजे शिकार जो रुख 2-3 ॾींहं कंहिं ॿिए तरफ़ करे छॾियो असांजी रियासत में 50 ॿिया बि ॻोठ आहिनि अदा सही तव्हां सही था चओ पर अदा जेको मज़ो ग़रीब आबाद जे शिकार में आई उहो कंहिं ॿिए ॻोठ में कोन्हे अदा जेकॾहिं तूं चईं थो त पोइ असां पंहिंजो मुंहुं 2-3 ॾींहं ॿिए ॻोठ ॾांहुं कयूं अदा वॾा मज़ो त कोन्हे पर छा कजे मिड़ेई टाइम पास करणो आहे ॾिस बाबा पंहिंजे घर में अची केॾो न दिलि खे सुकून थो मिले जावेद पुट हिते तुंहिंजी दिलि खे त सुकून मिले थो पर मुंहिंजे दिलि जी धड़कन ॾाढी तेज़ थी वई आहे पुट छो बाबा तोखे छा थी वियो आहे ॻाल्हि ॿुध पुट जेसिताईं वॾेरे जो कर्ज़ नथो लहे न एसिताईं पाण उन मसवाड़ वारी जाइ ते रहंदासीं पुट हीअ जाइ वॾेरनि वटि गिरविरी थियल आहे पुट पाण हिते नथा रही सघूं छो नथा रही सघूं बाबा 1 लख जे एवज़ 5 लख पाण ॾेई चुका आहियूं अञा बि वॾेरनि जो कर्ज़ नथो लहे बाबा मां इहो कर्ज़ लाहिण लाइ शहर वयुसि महिनत मज़दूरी कयूं जेके पैसा कमायूं उहे बि वॾेरनि खे ॾिनासीं व्याज जे मथां व्याज था आणनि ऐं हुननि जो कर्ज़ अञा वधंदो थो वञे बसि पुट बाक़ी वञी उन्हनि जा 5 लख बचा आहिनि बाबा इहे 5 लख हुननि जा सॼी उमिरि कोन लहंदा अॼु खां पोइ उन्हनि वॾेरनि सां कर्ज़ जो हिसाब मां पाण कंदुसि तोखे हिसाब करण जी का बि ज़रूरत नाहे मां पाण कंदुसि तुंहिंजे कर्ज़ जो वारिस बि मां आहियां ॾियां या न ॾियां काॾे पुट तूं वेह त सही काॾे वञी थो मां घर जो सामान वठण थो वञा तूं हिते वेह मां जल्दी मोटी थो अचां
छा कयूं हिन त वेल में विझी छॾियो अलाए वॾेरा न अची वेंदा हाणे अलाए छा थींदो ख़ुदाया तूं ई भलाई कर मुंहिंजो पुटु ख़ैर सां मोटी अचे तस्वीर के ॾिठूं हाय तुंहिंजी जो तस्वीर के ॾिठूं तड़पी तड़पी प्यास मां बेजानी तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं हाय तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं सुॾकी पयुम रात ॾाढो तुंहिंजी जो तस्वीर के ॾिठूं हाय तुंहिंजी जो तस्वीर के ॾिठूं तड़पी तड़पी प्यास मां बेजानी तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं हाय तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं जमाना याद आया भरी जीने आया रोके न सघिया नीर पंहिंजा हथ लगी वियो तुंहिंजो हथ रुआरे वियो रत थी वैसे दिल गिर सुहिणा उहे ज़माना याद आया भरी जीने आया रोके न सघिया नीर पंहिंजा हथ लगी वियो तुंहिंजो हथ रुआरे वियो रत थी वैसे दिल गिर सुहिणा सुॾकी पयुम रात ॾाढो तुंहिंजी जो तस्वीर के ॾिठूं हाय तुंहिंजी जो तस्वीर के ॾिठूं तड़पी तड़पी प्यास मां बेजानी तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं हाय तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं रूना से दिल खोले पुसाए खजा बांध पंहिंजा सी दिल खोले पुसाए छॾिया बांध पंहिंजा तड़पी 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 प्यास मां बेजानी तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं हाय तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं सुॾकी पयूं रात ॾाढो तुंहिंजी जो तस्वीर खे ॾिठूं
ॾाढी लॻी आहे सिक घड़ी हिक हिक सजण जण साल बराबर नारो तू सागर शाह निकिरंदी का राह अल्लाह कंदो ख़ैर सुहिणा हो ॾाढी लॻी आहे सिक घड़ी हिक हिक सजण जण साल बराबर नारो तू सागर शाह निकिरंदी का राह अल्लाह कंदो ख़ैर सुहिणा सुडकी पयूं रात ॾाढो तुंहिंजे जो तस्वीर खे ॾिठूं हाय तुंहिंजे जो तस्वीर खे ॾिठूं तड़पी तड़पी पियस मां बि जानी तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं हाय तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं सुडकी पयूं रात ॾाढो तुंहिंजे जो तस्वीर खे ॾिठूं हाय तुंहिंजे जो तस्वीर खे ॾिठूं हाय तोखे जो रात ख्वाब में ॾिठूं हाय तुंहिंजे जो तस्वीर खे ॾिठूं तोखे यादि है तुसां हिकु मिनल वादा कीता ही शहर वेंदे पिया वे याद आ तोखे न विसारण जो कसम खयो तुसां हिकु ॿिया बि वादा कीता ही मिनल वापसी ते आके त तुसां मिनल शादी करेसो मुंहिंजा जाने कॾहिं वठी अचां ॼण हुण ते को इंतजार करना पसी इंतज़ार पर छो क्योंकि मेरा इतना सोट कोई नहीं ते न आहे त पोइ काॾे वियो आहे वो जेल जे जेल में त ॾोहारी वेंदा आहिनि सलीम त ॾोह ऐं ॾोहारनि जे सख़्त ख़िलाफ़ हुयो उहो त ग़रीब मज़दूर ऐं शरीफ़ माण्हू हुयो गरीब दी हेकी मलकियत होंदी है जवेद उहा ही इज्जत जडण इज्जत ही खतरे विच होवे इज़त ख़तरे में ही तूं छा थी चवीं ओ हिक मनहूस ॾींहुं आ जडण मैं रस्ते दे विच आंदी पई आहीं छोड़ मैं को बेगैरता ए केड़ी बदतमीजी है कोहर जो थी कोहर जो आम माण्हू जो नथी ते को शायद पता कोई नहीं कि मैं केंदी सोच रहा कोहर जंहिंजी हिकिड़ी बांह पकड़ी दो ना ॿी बांह उनखे वारस पाण ॾेई छॾींदानी पाण कुझु बि न थींदो सोटे हाणे इन्ही खे कुते खे मंडो मंडो छॾींदा ही तरह मेरा सोत्र जेल चला गया हुण जे तक ओ आजाद कह न थी सी अपनी शादी कोई न थी सी त पोइ गोरी हाणे छा थींदो हुण तू अपने पीउ को मेरे पीउ को भेज त पोइ ठीकु आहे मां हाणे ई घर वञी बाबा खे तुंहिंजे पीउ ॾे मोकिलियां थो सलीम जे आज़ाद थियण खां अॻु में सॼो कमु करे छॾियऊं बहादुर बामुलैजा होशियार खबरदार वाली रियासत बबर शेर इन कुएं सां मिलण लाइ अची रहिया आहिनि मां आहियां मुंशी मेहर जंहिं ते ततल हूंदो आहे तर थोरो भोरींदो आहे बहितर बाक़ी भंभो लॻे पाए पाणे लॻी वेंदी आहे तव्हां हिते मूंखे हुकुम कयो आहे मां तव्हां वटि अचां गुलण तूं हिन जॻह ते ईंदो वेंदो आहीं इहा ख़बर मूंखे पइजी चुकी हुई पर मूं सोचियो त तोखे रंगे हथां पकड़जे
वो असांजी जाइ जो तालो भॻो थी मोहतार साईं ग़लती थी वई तोखे इहा ख़बर नाहे त असां ग़लती कॾहिं बि माफ़ न आहियूं कंदा। पोइ तूं अहिड़ी ग़लती छो कई? ॿुड़ा अरे छो थो पंहिंजा ये नाज़ुक नाज़ुक ये हॾड़ा थो भञाई? अरे सच थो नथो ॿुधाई त इहो सारो कमु तोरे छोरे जो आहे? न मुंशी न ग़लती मुंहिंजी आहे। जावेद त काल्ह ई शहर खां आयो आहे, अॼु हू वापसि हलियो वेंदो। होतार साईं हे कूड़ थो ॻाल्हाए, सॼो चकर इन्यारे छोरे जो आहे। होतार साईं इहो सभु बेईमान थी वियो आहे। इहो पैसनि ॾियण खां ठप जवाब ॾिनो था, ठप। ऐं हा होतार साईं हा, ऐं पंहिंजी जॻह ते बि कब्ज़ो करणु चाहे थो। छो त मां आहियां मुंशी मेहर, मूं ते ततल हूंदो आहे सॼो तर। थोरो न भरींदो आहे पेतर भर के भाई पाणी लॻी वेंदा होतार। ॻाल्हि ॿुध पड़ा, एतिरे ताईं तव्हां ॾे 1 रुपयो बि बाक़ी आहे। हिन जाइ में त छा, पर हिन जाइ जे ओसे पासे में बि न अचिजो। जेकॾहिं न त तव्हां ॿिन्ही पियो पुटनि जूं हिते ई क़बरूं ठाहींदुसि। छो त मां हशमत ख़ान आहियां ऐं हशमत ख़ान जो हुकुम पत्थर ते लकीर आहे। घर छॾे आयुसि, मां त हितां सामान खणण आयुसि, तूं मूं खां अॻ में हिते। पुट उन घर में पंहिंजो रहणु हाणे मुश्किल आहे, तूं वापसि हलियो वञ पुट, वापसि हलियो वञ। बाबा तूं आख़िर चवण छा थो चाहीं? खुलियो ॿुधाए मूंखे, तूं छा थो चवण चाहीं? बाबा ही धक्कनि जा निशान? मूंखे ये धक्कनि जा निशान त क़बूल आहिनि पुट, लेकिन तुझो मौत क़बूल न आहे। ज़िंदगी ऐं मौत मुंहिंजे सोणे रब जे हथ में आहे। तुंहिंजे चेहरे ते धक्कनि जा निशान कया आहिनि। तुंहिंजे वञण खां पोइ वॾेरा हिते आया हुया, उन्हनि मूंसां बस बाबा बस, मूंखे इहो न ॿुधाए त वॾेरनि तोसां छा कयो आहे। मूंखे तुंहिंजे मुंहं जे ज़ख़्मनि सभु कुझु ॿुधाए छॾियो आहे। बाबा मूंखे इन ॾींहं जो इंतज़ारु हुयो। काॾे पुट? छॾ मूंखे बाबा, मां अॼु वॾेरनि सां हिसाब किताब करण थो वञा। मालिक तूं ख़ैर कजांइ, अलाए छा थींदो असां मिस्कीननि ग़रीबनि जो। मालिक तूं भलाई कजांइ मालिक। केरु आहे इहो छोरो जंहिं असांजे रस्ते रोकण जी जुरत कई आहे? अखियुनि तां दौलत जी पटी हटाए मूंखे गौर सां ॾिसो वॾेराओ। मां उन ग़रीब जो पुटु आहियां जंहिंजे मुंहं ते तव्हां गुरूर ऐं तकबर जे दाग़ हणी आया आहियो, ऐं मां उहे दाग़ तव्हांजे मुंहं ते ठाहिण आयो आहियां। दाग़ ठाहींदे ठाहींदे छोरा त पाण दाग़दार थी वञी। दाग़दार त उहे थींदा आहिनि वॾेरे जा वाठा जेके तो जहिड़ा बुज़दिल सिर झुकाए जीअंदा आहिनि, जेके घाट ऊचो करे जीअंदा आहिनि। भले उहे मरी बि वञनि पर तारीख़ में उहे ज़िंदा हूंदा आहिनि। गुलाम जी मालिक, अञा बीठो आहीं? हिनखे ज़िंदा रहणो न घुर्जे।
राम करो वडेरा सही इतना लगे बहु थी चुकी है मैं तोरे को हाथ लगे लिया इको माफ कर दो हाँ छोरी तुझे करे असां हिनखे माफ़ था कयूं गुलाम हिन छोरे खे खणी ॻोठ जे गंदे ढेर ते सटे अचो त जीअं हिनखे पंहिंजी हैसियत ऐं औकात जी ख़बर पइजी वञे वॾो आयो असां सां छेड़ा करण हाणे सबक अची वियुसि हाणे वरी असांजे पाछे खां बि परे टपंदो तव्हां हिते कर था आहे न जाते असांजो आपेल ते नाए कंहिंजो मां आहियां मुंशी मेहर जिते ततल हूंदो आहे सॼो तर थोरो घोरींदो न बेतर बबोर खे पाए त पाणे लॻी वेंदी आहे मूंखे ख़बर आहे मुंहिंजो पुटु तव्हांजे अॻियां सीनो छायो हूंदो पर पुता ही ॾिसो मां पग तव्हांजे कदमनि ते रखां थो हुनखे माफ़ करे छॾियो हू नादान आहे ॿार आहे ऐं मां इहो वाइदो कयां थो हू हिते न रहंदो कॾहिं बि हिते न रहंदो हुनखे मां हमेशह शहर मोकिले छॾींदो हुनजो फिक्र तूं न कर हुनखे असां पाण मथे मोकिलींदासीं पर हुनखां पहिरें तुंहिंजो वञणु ज़रूरी आहे छो जो हुनजो ख़्यालु थिए केरु कंदो ही सब वडेरनि जी साज़िश आहे जेका असांजी मिल्कियत खे ॿिले वांगुरु ताड़ी वेठा आहिनि तोखे हिन इल्ज़ाम जो को सबूत आहे सूबेदार साहब मूंखे सबूत न पर यकीन आहे इहो सभु कमु वडेरनि जो आहे असांखे यकीन न पर सबूत घुर्जे हीअ असां वटि तुंहिंजे पीउ जी ख़ुदकुशी जो सबूत आहे तोखे बि हाणे इहो मञणु घुर्जे त तुंहिंजे पीउ ख़ुदकुशी कई आहे सिपाहियो लाश पोस्टमार्टम लखना है यस सर ना नूरी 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 नूरी
ही कहिड़ी मज़ाक आहे? गुलाम अली ईअं हिकु ॾींहुं तोखे मुंहिंजो लाश मिलंदो। छा मतिलबु आहे नूरी? मतिलबु इहो त जॾहिं तोखे वॾेरनि जो गुलाम थियणो हुयो त मुंहिंजी दिलि जो बादशाह छो थी? नूरी का ॿी ॻाल्हि कर। हा ॿुधाए चाचे जो हाल कहिड़ो आहे? बाबा खे त ॾींहुं राति हिकु ई ॻणती आहे त कॾहिं मां कुंवार थी थियां ऐं उनजे कुलनि जो ॿार लहे थो। तूं फिक्र न कर नूरी, जॾहिं भोतार जो मूड ठीकु हुयो उन ॾींहुं तुंहिंजे ऐं मुंहिंजे रिश्ते जी भोतार सां ॻाल्हि कंदुसि मां। सच गुलाम अली? तुंहिंजो कसम जानी। ख़ुशि करे छॾी सोना। अॼु मां एतिरी ख़ुशि आहियां जो तोखे छा ॿुधायां। दिलि थी चए त ॻायां, झुमरियूं पायां, एतिरो नचां जो ही वण तण ही बूटा ही सभु मूंसां गॾु नचण। टेढ़ा
गुलाम अली जी चवां हिकु ॻाल्हि त ॿुधाए पुछ भला तूं वॾेरनि जी गुलामी छॾे नथो सघी? तोखे केतिरा दफ़ा झलियो आहे नूरी त इहा ॻाल्हि मूंसां न कंदी कर। ग़ुलाम थी जीअण ऐं ग़ुलाम थी मरण मुंहिंजे रत में शामिल आहे। मां इहे ज़ंजीरियूं नथो टोड़े सघां। गुलाम अली जे तूं गुलामी जी ज़ंजीरूं न टोड़ियूं त गुलाम अली मुंहिंजी दिलि टुटी पवंदी। नूरी न पंहिंजी दिलि खे सम्झाए। मां उन पीउ जो पुटु आहियां जंहिं मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सेखारी आहे। भोतार ई असांजा मालिक आहिनि, उन्हनि जी ग़ुलामी में जीअं ऐं उन्हनि जी ग़ुलामी में मरां। मां पंहिंजे पीउ जो हुकुम ख़ुदा जो हुकुम सम्झंदो आहियां। बाबा गुलाम अली नथो मञे। गुलामी त उनजी रग रग में समाइजी वई आहे। धीअ मां तोखे सम्झाईंदो रहंदो आहियां ऐं गुलाम खे विसारे छॾ। गुलाम सां शादी करण खां पोइ तुंहिंजा ॿार बि वॾेरनि जा गुलाम थी गुज़ारनि। पर बाबा छॾिनी गुलाम बुज़दिल जी पचर। मां तुंहिंजी शादी के गैरतमंद मुड़ुस माण्हू सां कराईंदुसि।